सुन ना डॉक्टर साहब, मोला एक तकलीफ हे। अब बोल ना बेटा बल्लू, का तकलीफ हे? ओ का हे डॉक्टर साहब, रात के खाना खा के सोबे ना त नींद पड़ जाथे। अबे उल्लू, तोर तबीयत नहीं, तोर दिमाग खराब हे। अरे डॉक्टर साहब, अइसे कार बोलत हस? अबे गधा, खाना खा के सोबे त नींद नहीं परही? अरे डॉक्टर साहब, ते समझत नहीं हस, मैं खटिया में बैठथंव अउ मोर नींद पड़ जाथे। अबे ओ तो अच्छा बात हे, आजकल आदमी मन के नींद नहीं परत हे, नींद के गोली खा के सोवत हे, तोर तो अइसे नींद पड़ जावत हे। अरे डॉक्टर साहब, ते समझत नहीं हस, मैं डौकी संग काही कर नहीं सकंव। अच्छा, समस्या ए मेर हे? हाँ, इही मेर हे, अउ जल्दी इलाज कर। ए ले, ए दवा ल मेडिकल में ले लेबे। धन्यवाद डॉक्टर साहब। अरे डॉक्टर साहब, ए बेचारा रोज तोर कर आथे, का समस्या हे एला? अरे काही नहीं रे, वो खाना खा के अपन खटिया में जाथे ना, तो ओकर नींद पड़ जाथे। अरे यार डॉक्टर साहब, वो बेचारा काही दवा दे ना, डौकी लइका वाला आदमी हे। अबे का घंटा के दवा देवां? ओकर डौकी रोज आथे अउ बेहोशी के दवा लेके जाथे। अच्छा, मतलब ओकर डौकी ह ओला बेहोशी के दवा खिलाथे? हव बेटा, अब समझे। त डॉक्टर साहब, वो डौकी ह अपन डौका ल बेहोश करके का करत होही? अबे मोला बलाथे, मैं जाथंव। काबर गा, ते काबर जाथस? कबड्डी खेले बर। तोला ओकर से का मतलब हे? चल भाग यहाँ ले। साला ठरकी डॉक्टर। अबे कुकुर, ज्यादा करबे, तोरो डौकी बेहोशी के दवा मांगथे, दे दूहूँ। ले दादा, मोला माफ कर दे, मैं जावत हंव।